हई जवनिया भइल दारू अरे हई जवनिया भइल दारू आके हु पिए वाला बाका जवनिया ई जवनिया भइल दारू केहू पिए वाला बाका जवनिया भइल दारू केहू पिए वाला बाका मस्त पानी में जवानी जिए वाला बाका हई जवनिया भइल दारू केहू पिए वाला केहू पिए वाला दारू बाजारू हो चढ़ जाला हो तो केहू के नियत बिगड़ जाला हो चले चिखना के चलो घुघुनिया पो हो नोट बरसेला तोहरा न दुनिया नोट बरसेला तोहरा न दुनिया जब हिलावे हरा मुड़िया हरा मुड़िया हो नोट बरसेला केहू पिए वाला गावा सा पहले दीवाना बानी अरे हाँ सब लोग के हो हाँ सब लोग के वाह वाह आशिक बड़ू नमरिया के एही से उड़ावे लोग घरिया के हाय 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 रामचंद्र आशिक बड़ू नमरिया के एही से उड़ावे लोग घरिया के अतना छूटन लगेल बुनिया पर नोट बरसेल तोहरा दुनिया पर नोट बरसेल तोहरा दुनिया जब हिलावे लू कमर हरा जब हिलावे लू कमर हरा मुनिया पर हेलो हेलो हिला के डोला दा ऐसा ना कि हम हिलाइए तू बैठ जा देख लिया साउंड बढ़ा दीजिए थोड़ा सा किया गला को पोचर पड़ो आ तोहरो न करिया सावन महीना सजनी के अब फागुन महीना मेहरी के मर्द के मेहरारू के देवर के जो भी दिस डेट का जगदम्बा गुरुजी और अत्या कहते हैं कि तू रहबे न करब तो कौन काम के हाँ किया गला गो पोचर पड़ो तोहरो न करिया कि होलिया में के खोली हमरो ये चलिया कि चढ़ली जवानी हमार कि भइल बा टिकोढ़ावे पिया कि धीरे से धइल ना कि आई के बजरवाए पिया ये बताओ शिवानी पर्सनालिटी देख के ए मुखिया जी दूर मत रही सटी ये तो पकड़ लो हरकत तो ना होई पर्सनालिटी देख के पकड़ो आई कि या गला गो पोचर पड़ो तोहरो न करिया रे पिया कि अगला को पोचड़ पड़ो तोहरो न करिया रे पिया अगला को पोचर पड़ो
रउआ तो खैर खुदे गुरुजी बानी सबकर रउआ तनी हुड़का वाला पैटर्न दी आ हमने के तनी झूम ली जा कि होलिया में के खोली हमरो होलिया में तेरी खोली हमरो की चोलिया बाबा चढ़नी जवानी हमार भइल बा टिकोड़ा बाए पिया ए राजा जी ने आए कि चढ़ली जवानी हमार भइल बा टिकोड़ा बाए पिया तो धीरे से धइल ना आई ओहो से धइल ना आई के बजरा बाए पिया धीरे से धइल ना आई के बाबा रुके हेलो ऐसे काव्या जी ये जितना जी कलाकार हमारे गा रहे हैं हमारे यूट्यूबर भाई जी और दर्शक भाई मेरे भगवान डांस करने में कोई बुराई नहीं है। मैं सब लोग मना करता है लेकिन हमको चिंता नहीं। मेरा इलेक्शन में भी वीडियो वायरल होता है, डांस का वीडियो वायरल होता है, इसलिए सब मना करता है। लेकिन काव्या जी प्रियंका कहाँ इधर आइए आप एक सेकंड। अच्छा 1 सेकंड चल जा फिर आ जाइए। काव्या जी प्रियंका जी चाहे लाख वीडियो वायरल हो, हाँ मैं भगवती के दरबार में कहता हूँ कला कला होता है, ताजगी ताजगी वही होती है, जवानी वही होती है जहाँ काव्या प्रियंका होती है।